अगर आप भी चाहते हैं कि लापालॉप म्यूजिक का हिट ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए और साथ में बेल आइकन दबाना ना भूलें। काहे बबुआ बो काहे सुबह से मुंह फुलौले बाड़ू आ कहवा जाए के तैयारी करतारू। बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो जालो। जत बानी हम रिपोर्ट करे थाना में हो का भइल बा ए बबुआ बा काहे रोतारू कहां जाता हो। जात बानी हम रिपोर्ट करे थाना में डोलले बाहात देवरा मोर खजाना में डोलले बाहात देवरा मोर खजाना में देखी कितना पावर बावे जनाना में हो। ऐसा मत करी हो पीला खोइले होई। हाँ देखी कितना पावर बावे जनाना में डोलले बाहात देवरा मोर खजाना में डोलले बाहात देवरा मोर खजाना में। कहे ना ओकर मुरैये दूर देहु ओही बारा तब न बुझी जाए दो मत केस करो। रात के अनहरिया में घुसल भितरिया अचके में धले हुए भरया कवरिया। बड़ी बदमाश बा हो औरी का कौवे हो। रात के अनहरिया में घुसल भितरिया अचके में धले हुए भरया कवरिया। औरी कुछ नानू कौवे मन करे दे दी जहर उकर खाना में हो। ए पतोहा वैसन मत करी हो देवर हो। मन करे दे दी जहर उकर खाना में डोलले बाहात देवरा मोर खजाना में डोलले बाहात देवरा मोर खजाना में। ए पतोहा ऐसो कर बियाह करवा देवे के बा न तो यही छूटा साण खाने घूमता। बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो जालो। देख पर कास पारवा नया के हाल के काटी काटी लाल दुनु कइले बाहवे गाल के। देख तो गाल के कौन हाल कइले बा हो। देख पर कास पारवा नया के हाल के काटी काटी लाल दुनु कइले बाहवे गाल के। जय दब को ना करी देसिया दो गाली दिहल देख गहना में हो। इतना जल्दी गोनो गा दहले का हो। विदेशिया दो गाली दिहल देख गहना में डोलले बाहात देवरा मोर खजाना में डोलले बाहात देवरा मोर खजाना में।